ବନ୍ଧୁକ ଲଗେଇ ଲୁଟ୍ କରାଯାଇଥିଲା ସେ ଘଟଣାରେ ବର୍ତ୍ତମାନ କଣ ସେ ତଦନ୍ତ ପାଇଲେ ଏବଂ କାହାକୁ ଆରେଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ଏହି ଖବର କଣ? ଦେଖନ୍ତୁ ଗତ 4/2/26 ଭୋର ପ୍ରାୟ 5ଟାରୁ 5:30 ଭିତରେ ଗଡ଼ସାହିରେ ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ତାଙ୍କ ଅଗଣା ଝାଡ଼ୁ କରିସାରିଲା ପରେ ସେ ଫୁଲ ତୋଳିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲେ। ସେହି ସମୟରେ ଜଣେ ଲୁଟେରା ସିଏ ଗୋଟେ ବନ୍ଧୁକ ଦେଖେଇକି ତାଙ୍କଠୁ ତାଙ୍କର ସୁନାର କାନଫୁଲ ଆଉ ହାତର ଚୁଡ଼ି ଏ ଦୁଇଟା ତାଙ୍କଠୁ ନେଇଯାଇଥିଲା। ତ ସେଇ ରିଲେଟେଡ୍ ଆମେ ନୟାପଲ୍ଲୀ ଥାନାରେ ଗୋଟେ କେସ୍ କରିଥିଲୁ, ରବରୀ କେସ୍, ଯାହାର କେସ୍ ନମ୍ବର ହେଲା 84 ଡେଟେଡ୍ 4/2/26 ଅଣ୍ଡର ସେକ୍ସନ 309(4) BNS एंड 25-27 आर्म्स एक्ट्रे गोटे केस रुजु होता। यार इन्वेस्टिगेशन समय आम जाना पाइलु जे एक्चुअली से लुटेरा गोटे स्कूटी यूज करथिला। से घर ठारू 200 मीटर दूर रे गोटे स्कूटी रखिथिला एवं से स्कूटी रे से एई जिनिस लूट करि सारी से पळे जाइथिला। परे जना पड़ला जे से स्कूटी नंबर को बेस करी आमे आइडेंटिफाई करथिलु एवं ताको अप्रिहेंड कला परे ताठू ये सब चोरी सामग्री रिकवरी होता जो थे कि से कानफुलटा सुनार थिला किंतु जो चूड़ी सेटा इमिटेशन थिला। बाकी ता पाखर जो बंधुक आम रिकवरी करथिलु सेटा गोटे खेलना बंधुक थिला। से खेलना बंधुक देखिए सी ये जिनस लुट करथिला। ता पाखर ये समस्त जिनस एवं स्कूटी मध्य सीजर करा जायछि। सी परे जानिबा को पाइलु सी लुटेरा जनक यही अंचल माने जो चोरी कला सी से पाखरे आगुरी प्राय 10-15 वर्ष तले सी रोला से जानी तापर भी सी एरिया रे जतबे से सकाळु सकाळु वर्क करे सी सेतबे जानी जे ये जो स्त्री लोक जनक से सकाळु भोर भोर झाड़ू करती फुल तोड़ती ये सब जिन जानी तार पैसार दरकार थिला सेथिपाई सी टार्गेट करथिला एवं ता पाखरे थिबारु आगुरी गोटे जो खेलना बंधुक थिला ताकू यूज करके सी तांकठु ए लूट करछि। ता घर से बेहरा बस्ती जोटा नयापल्ली बेहरा बस्ती ता ना होची अशोक कुमार बेहरा। तार बयस 23 वर्ष। सी एका ये जिनस करिछि। एक्चुअली सी कहवा कथा जे तार पैसार किसी दरकार थिला अन्यठू धार बाकी कर देथिला सेथिपाई से तांकठू ए सुना जिनिस चोरी करिया पाई मन भितर से भाविला जे माने स्त्री लोकठू करि हबो नै। एपर्यंत ता नारे आगुरु किछि केस हेइनी बा केस किछि नाही तो एटा प्रथम थर पई से करिछि। बंधुकटा आगुरु ता पाखरे थिला गोटे सते भलो बंधुक नुहे भंगा खेलना बंधुकटिए से सेटा को यूज करके जेहेतु तार पैसा निहाती दरकार था धार उधार कर देथिला सी ए स्त्री लोक जन को टार्गेट करथिला। ना घर पाखरे थिला भड़ारे थिला। हाँ सी हमको जानी चिन्ही एवं सी सब जानी ये सका भोर भोर उठते एवं फुल तोड़ते झाड़ू करते ये सब जिन जानी से अन्यठू धार बाकी करथिला ताकू सुझिया से पैसा तार दरकार थिला सेथिपाई से हमको टार्गेट करथिला। सेमती शिक्षागत योग्यता तार सेमती किछि नाही। देखो डिजिटल अरेस्ट बोली वर्ड किसी लॉ रे नहीं तो एमती किसी वर्ड नहीं कि एमती किसी एक्शन भी पुलिस केबे करिनी कि केबे करिवार भी नहीं। तो यही जो डिजिटल अरेस्ट सेटा गोटे फेक जिनिस से फ्रॉडस्टर माने टार्गेट करती बेसिकली से माने एथिरे जो माने माने बुढ़ा बुढ़ी लोक जो माने एजेड ग्रुप जो माने वल्नरेबल पर्सन अच्छा जो माने रिटायर्ड लोक तो से बेसिकली टार्गेट करती एथिपाई जे तांका पाखरे पैसा थाए से सेतबेले चाकरी अवसर नहीं था पाखरे पैसा थाए बोली से टार्गेट करती एवं जो माने एकुटिया रहउचंती
ସେମାନଙ୍କର ଘରେ ଅନ୍ୟ କେହି ନାହାନ୍ତି ତ ସେମିତିକା ଲୋକଙ୍କୁ ସେମାନେ ଟାର୍ଗେଟ୍ କରନ୍ତି। ତ ବେସିକାଲି ଦେଖାଯାଉଛି ଏଥିରେ ଯେଉଁମାନେ ଏଜୁକେଟେଡ୍ ପର୍ସନ୍ ସେମାନେ ହିଁ ବେଶୀ ଏ ଡିଜିଟାଲ ଆରେଷ୍ଟର ଶିକାର ହେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଲୋକମାନେ ଜାଣି ରଖିବା ଉଚିତ ଯେ ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କୁ କଲ୍ କରୁଛନ୍ତି ଏଇସବୁ ମ୍ୟାଟରକୁ ନେଇକି ମନିଟାରୀ ମ୍ୟାଟର ହଉ କି ଫାଇନାନ୍ସିଆଲ ମ୍ୟାଟରକୁ ହଉ, ତ ସେମାନେ ବୁଝିବା ଦରକାର ଯେ ଯେଉଁ ଲୋକ କଲ୍ କରୁଛି ସିଏ ତାକୁ ତ ସେମାନେ ପାଖରୁ ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି, ସେମାନେ ଜଷ୍ଟ ଖାଲି ଶୁଣୁଛନ୍ତି, ତାର କଥା ଶୁଣୁଛନ୍ତି। ତେଣୁ ତା କଥାରେ ଏତେ ଭୟଭୀତ ହେବା ଦରକାର ନାହିଁ। ସେମାନେ ବୁଝିବା ଦରକାର ଯେ ଆମେ ଯାହାକୁ ଦେଖିପାରୁନାହୁଁ ତା ସହିତ ଆମେ କଥା ହେଇ ସେ ଯେଉଁ ଡରଉଛି ଆରେଷ୍ଟ କରିଦେବୁ, ତମ ନାଁରେ କେସ୍ ହେଇଛି ଆଉ ତୁମ ନାଁରେ ସେମାନେ ୟୁଜ୍ କରନ୍ତି ଯେ ସିବିଆଇ ହଉ କି ବଡ଼ ବଡ଼ ଏନ୍ଆଇଏ ହଉ ଏଇ ଟାଇପ୍ର ମାନେ ଏଜେନ୍ସି ମାନଙ୍କର ନାଁ ନେଇକରି ସେମାନେ ଡରାନ୍ତି ଧମକାନ୍ତି ଏବଂ ଦିଲ୍ଲୀ ବମ୍ବେରୁ ସେମାନେ କଲ୍ କରନ୍ତି। ତ ଏମାନେ ବୁଝିବା ଦରକାର ଯାହା ହେଲେ ବି ଗୋଟେ ଲୋକାଲ ଥାନାର ଆସିଷ୍ଟାନ୍ସ ନେଇକରି ସେମାନେ ଆରେଷ୍ଟ କରିବେ। ଆଉ ଯେଉଁମାନେ କେସ୍ ହେଇଛି ଆରେଷ୍ଟ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ସେମାନେ ଫୋନ୍ କାହିଁ କରିବେ? ସେମାନେ ତ ଆସିବେ ସିଧା ଆରେଷ୍ଟ କରିପାରିବେ। ତ ସେମାନେ ଫୋନ୍ କରିବାର ଅର୍ଥ କ'ଣ? ତ ବୁଝିବା ଦରକାର ଯେ ଏଇସବୁ ଜିନିଷ ଯେଉଁମାନେ କରୁଛନ୍ତି ତ ସେଥିରେ ଠକାମି ପାଇଁ ହିଁ ସେମାନେ କରୁଛନ୍ତି, ସେଥିରେ କିଛି ବାସ୍ତବତା ନାହିଁ। ତ ଲୋକମାନେ ବୁଝି ରଖିବା ଦରକାର ଯେ ଏଇସବୁ ପାଇଁ ଭୟ ନ କରି ସେମାନେ ପ୍ରଥମେ କମ୍ପ୍ଲେନ୍ କରନ୍ତୁ, ପୋଲିସରେ କମ୍ପ୍ଲେନ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ତାଙ୍କୁ ସେମାନେ ଏନ୍ସର ଦିଅନ୍ତୁ ଯେ ସେମିତି କିଛି ଯେ ଆମର ଯଦି କିଛି ଠକାମିରେ ଆମେ ଯଦି ସେମିତି ଫ୍ରଡ୍ କରିଛୁ କି ଆମେ କ୍ରାଇମ୍ କରିଛୁ ତାହେଲେ ଆପଣ ଆସନ୍ତୁ ଆମ ପାଖକୁ, ଆସିକି ଆମେ ଆରେଷ୍ଟ କରନ୍ତୁ। ଲୋକାଲ ପୋଲିସକୁ ଆପଣ ଜଣାଇ ପାରିବେ, ଲୋକମାନେ ଜଣାଇବା ଦରକାର। ତ ଯାହାଦ୍ୱାରା କି ପୋଲିସ ମଧ୍ୟ ସେ ନମ୍ବର ଗୁଡ଼ାକୁ ବ୍ଲକ୍ କରିପାରିବ ଏବଂ ଟ୍ରାକ୍ ବି କରିପାରିବ।